मंगलवार बाबू हाई थाप दीजिए। मंगलवार बाबू हाई थाप दीजिए। मोबाइल नंबर 7007730312। तो ठंडा है जइबू लोड बाटे पिस्टल ठोका है जइबू। गुप्ता जी के टोला में आइल बारू तनी समहर के नाच बारू गड माइल तो ठंडा है जइबू मत करो बहस ना। मंगलवार बाबू हाई थाप मंगलवार बाबू हाई थाप दीजिए। भरोसा हिरान बबुआन के टोला में ढेर न चलू। अब आवो गुप्तान के टोला में ठोकलो पकेस न होला, ठोकलो पकेस न होला। हवे गुप्तान के टोला ठोकलो पकेस न होला। हवे तो गुप्ता जी के टोला ठोकलो पकेस न होला। मंगलवार बाबू हाई थाप दीजिए। मोबाइल नंबर 7007730312। ले जाके तोहरा मुजफ्फरपुर घुमाइब ओही जे तोहरा के लहंगा दिलाइब। ले जाके तोहरा मुजफ्फरपुर घुमाइब ओही जे तोहरा लाल लहंगा दिलाइब। सुन रानी चुप रहो कुछ ना तू आज बोला ना तो चली बम गोला। ए बबी प्यार से कह तनी मान जो ना तो पिस्टल पूरा खाली हो जाई बुझलू। ठोकलो पकेस न होला, ठोकलो पकेस न होला। हवे गुप्ता डीजे महेंद्र बाबू ठोकलो पकेस न होला। हवे तो सावज के टोला ठोकलो पकेस न होला। हवे गुप्ता के टोला डीजे हरिओम दीपक मधेसिया से करना झमेला न तो खिया दी तो के हाजीपुर के कहला। ए बबी बुझतारू दीपक मधेसिया से करना झमेला न तो खिया दी तो के हाजीपुर के कहला। मौसम रह जा तो के घुमा दी सोनपुर के मेला। देखो यही जा हिरान बबुआ ना चली जौन दीपक मधेसिया कहता उ कर आ चुपचाप चल। मंगलवार बाबू हाई थाप दीजिए। मोबाइल नंबर 7007730312। ठोकलो पकेस न होला। हवे तो गुप्ता जी के टोला ठोकलो पकेस न होला। बाडू गड माइल तो ठंडा है जइबू लोड बाटे पिस्टल ठोका है जइबू। बाडू गड माइल तो ठंडा है जइबू मत करो बहस ना तो से कह जइबू। हेने आवो बात मानो ई हवा तू नाच करो खोल मज हम तोहर चोला। ए बबी ई गुप्ता जी के टोला है यहाँ खियावलो जाला ओकर हिसाबो लिहल जाला। ठोकलो पकेस न होला, ठोकलो पकेस न होला। हवे गुप्ता के टोला ठोकलो पकेस न होला। हवे तो गुप्ता जी के टोला ठोकलो पकेस न। विधान बाबू हाई मोबाइल नंबर 700773